ମୁଁ ଅଭିଶାପ ଦଉନି, ହେଲେ ଭଗବାନଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ମତେ ବିନା ଦୋଷରେ ଅନ୍ୟ ଲୋକମାନଙ୍କ ଆଗରେ ଛୋଟ କରି କନ୍ଦେଇଥିବା ପ୍ରତ୍ୟେକଟି ମଣିଷ ମାନଙ୍କୁ ଲୁହ ନୁହେଁ ରକ୍ତରେ କନ୍ଦେଇବା ଦରକାର। କାରଣ କର୍ମ ହିଁ ଭଗବାନ, ଯେମିତି କର୍ମ ସେମିତି ଫଳ। ରାଧେ ରାଧେ। ନମସ୍କାର ଆଜ୍ଞା। ପଛରେ ବଦନାମ କରି ଆଗରେ ଭଲ ପାଉଥିବା ଲୋକଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, କାରଣ ଏମାନେ ଶତ୍ରୁ ଠାରୁ ବି ଅଧିକ ଭୟଙ୍କର ହୋଇପାରନ୍ତି। ସେଇ ଘରକୁ ତମେ କେବେ ବି ଯିବନି ଯୋଉ ଘରେ ଛୋଟ ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ତମର ଇଜ୍ଜତ କରୁନାହାନ୍ତି। ସେମାନେ ଏଥିପାଇଁ ଇଜ୍ଜତ କରୁନାହାନ୍ତି କି ତମେ ସେ ଘରୁ ଆସିଲା ପରେ ସେ ଘରର ବଡ ଲୋକମାନେ ତମ ବିଷୟରେ ଖରାପ କଥା କହୁଛନ୍ତି। ଆରେ ବଡ ଲୋକମାନେ ଯାହା ଶିଖେଇବେ ଛୋଟ ମାନେ ତ ତାହା ଶିଖିବେ ନା। शुक्रिया शुक्रिया मोह जो मोड़ लिया, शुक्रिया। मते मिछरे सेतिकी बदनाम कर जेतिकी क्षमा तमे भगवान को मागी पड़ुथिबो। तो मिछ केते सत केते ए मनुष्य सिना जानिनी, किंतु भगवान निश्चित भावे जानि छथि। हे नाथ नारायण वासुदेव श्री कृष्ण हो। जो मान ठारू केबे साहाय्य पाइछ ना सेमानक विरुद्ध रे केबे भी गपनी कि पाइथिबा साहाय्य केबे भी भूलनी, नहेले भगवान तुमको केबे भी क्षमा करिबेनी। जीवन रे समस्त को विश्वास करिवे, हेले एई भली लोक मानकु भूल रे भी केबे विश्वास करिवेनी, काहेकि ना माने विश्वठु भी अधिक भयंकर होता। प्रथम, जे जानी सुनी आपण को बारंबार कष्ट दिए। द्वितीय, जे निजे भूल कला परे भी निज भूल को स्वीकार करबा परिवर्ते निज को ठीक प्रमाण करिबारे लागि पड़े। तृतीय, जे आपण को सरलतार फायदा उठेकी बारंबार आपण को सहित छलना करे। चतुर्थ, जे आपण को बारंबार मिछ कहिकी आपण को सहित विश्वासघातकता करे। फूल पखुड़ा रे लुचि तो रही छिके। दुनिया रे सबुठु बड़ पाप कौन जानचंती? सेटा हला विश्वासघातक। तमे कहा पछपटे काहाकू धोखा देई भाबनी जे तमे ताकू पागल बनेई दबो। एइटा भाबो जे से तुमको केते विश्वास करथिला आ तमे ता विश्वास हो कोन कल। जय जगन्नाथ। जीवने एई जीवने सबु पाइछि रे हाते पाई। मोर जी मूल्य बुझिलानी मु ताकू द्वितीय सुजोग दिएनी, काईकि ना मो जीवन रे एंट्री अच्छी किंतु थरे एग्जिट हला री एंट्री नाही। बुझिवा लोक ठीक बुझिबे।